अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में अवां पहली कार माहिया फराशा सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइन ते। नए माली साल जी बजट अॼु क़ौमी असेंबली में पेश कई वेंदी। नाणे वारो वज़ीर 17.5 अरब रुपयनि जी वफ़ाक़ी बजट पेश कंदो। सरकारी मुलाज़िमनि जे पघारुनि ऐं पेंशन में इज़ाफ़े जो इम्कान। टैक्स रेवेन्यू जो हदफ़ 15,267 अरब रुपया हूंदो। कर्ज़नि ते व्याज अदा करण लाइ 7,824 अरब रुपया मुख़्तस। दिफ़ाई बजट लाइ 3,000 अरब रुपया रखिया वेंदा। को बि नओं मनसूबो शुरू न कयो वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि वफ़ाक़ी काबीना जो इजलास जारी। इजलास में नई वफ़ाक़ी बजट जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। नाणे वारो वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब बजट ते काबीना खे ब्रीफिंग ॾींदो। बजट खां अॻु वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जो पार्टी सरबराह नवाज़ शरीफ़ सां राब्तो। बजट मामलनि बाबति आगाही। वज़ीर आज़म बजट में अवाम खे रिलीफ फराहम करण जी हिदायत करे छॾी। शहबाज शरीफ़ चयो आहे त बजट तमामु घणी महिनत सां तयारु कई वई आहे। क़ौम जी भलाई खे पहिरीं तरजीह ॾिनी वई आहे। मुख़ालिफ़ धुर पारां बजट इजलास जो बाइकाट न करण जो फ़ैसिलो। गॾियल पार्लियामानी पार्टी जे इजलास में फ़ैसिलो कयो वियो। अपोज़िशन पारां पार्लियामेंट जे अंदरि ऐं ॿाहिरि भरपूर एहतजाज कयो वेंदो। बानी पीटीआई सां मुलाक़ात करण ऐं आज़ादीअ जो मुतालबो बरक़रार रहंदो। अमरीकी सदर पारां धमकियुनि खां पोइ ईरान मथां हमला रोकण ऐं मुआहिदो करण जो ऐलान। डोनाल्ड ट्रंप दावा कई आहे त ईरानी सुप्रीम लीडर अमेरिका ईरान मुआहिदे जी मंज़ूरी ॾेई चुको। ॻाल्हियूं आख़िरी मरहले में आहिनि। हलंदड़ हफ़्ते जे आख़िर में मुआहिदे जो इम्कान। पंहिंजे बयान में अमरीकी सदर वधीक चयो आहे त मुआहिदे ते सहियूं करण वारी तक़रीब यूरोप में थियण जो इम्कान आहे। जेडी वेंस शरीक थींदो। अमन मुआहिदे में पाकिस्तान जो अहम किरदार आहे। पाकिस्तान जो वज़ीर आज़म ऐं फील्ड मार्शल अज़ीम इंसान आहिनि। ईरान चयो आहे त अमेरिका सां कंहिं मुआहिदे खे हतमी शक्ल नाहे ॾिनी वई। मुआहिदे ते सहियुनि जी तारीख़ ऐं हंध बाबति ख़बरूं अफ़वाह आहिनि। अमरीकी कदम सिफ़ारती अमल खे मुतासिर करे रहिया आहिनि। अमरीकी सदर जे बयान ते रद्द अमल ॾींदे ईरान जे परॾेही तर्जुमान इस्माइल बकाई चयो आहे त ॻाल्हियुनि जे मतन जो वॾो हिसो तयारु आहे। अमेरिका पोज़ीशन तब्दील कंदो रहियो आहे। पाकिस्तान ऐं क़तर टियाकड़ीअ में फ़ाल किरदार अदा करे रहिया आहिनि। ईरान पंहिंजे रेड लाइन्स ते सौदेबाज़ी न कंदो। नवाबशाह में जमाली बिरादरी जे धुरनि में हलंदड़ तकरार तां 2 सगा भाइर गोलियूं हणी क़तल। लांडी स्टाफ वटि कार मथां हथियारबंदनि जी फायरिंग। अरसलान जमाली ऐं सरमद पुट मारूफ जमाली मारिजी विया। वाक़े बाद इलाइक़े में सख़्त छिकतान वारी सूरतहाल। पुलिस जी वॾी नफ़री तलब। पुलिस जो चवणु आहे त धुरनि में ज़मीन जे मामले तां पुराणो तकरार हलंदड़ आहे। वाक़े जी वधीक जांच जारी। कोट गुलाम मोहम्मद में 100 रुपया न ॾियण तां नंढे भाउ हथां वॾो भाउ क़तल। ॻोठ नाथू ख़ान लखारीअ में 30 वरनि जे अली लखारीअ खे भाउ कोडर जा वार करे क़तल करे छॾियो। वाक़े बाद जवाबदार फरार। मक़तूल जो लाश अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद पहुचण ते वारसनि में कोहराम। हयात पिताफी वेझो मामूली ॻाल्हि तां धुरनि में झेड़ो। हिकु ॼणो मारिजी वियो। ॻोठ शेर मोहम्मद कोलाचीअ में कोलाची बिरादरी जे धुरनि में झेड़ो थी पियो। खैरुद्दीन कोलाची मौके ते क़तल। पुलिस पहुची मक़तूल जो लाश अस्पताल मुंतक़िल कयो। पोस्टमार्टम बाद लाश वारसनि हवाले। मांझनि में गैस ऐं ॿियनि सहूलियतुनि जे अणहूंद ख़िलाफ़ रहवासी रोडनि ते निकिरी आया। एहतजाजी मार्च करे निटहण उस में धरणो। कुदरती वसीलात जदोजहद कमेटी जे सॾ ते शहरी ऐं सियासी समाजी कारकन सरापा एहतजाज। अलीआबाद इंडस हाईवे खां 2 किलोमीटर पैदल मार्च करे गैस कंपनी जी गेट आॾो धरणो। एसयूपी अॻवान जूनियर साईं जीएम सैयद ख़ुदा बख़्श थेबो जसकम अॻवान गुलशेर खोसो ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो आहे त अलीआबाद ऐं उनड़पुर मां वॾी मिक़दार में गैस निकिती आहे पर मांझनि जे कंहिं बि इलाइक़े खे गैस जी सहूलियत नाहे ॾिनी वई। मक़ामी नौजवान रोज़गार खां बि महरूम आहिनि। धारिया आणे भर्ती कया पिया वञनि। नोटिस वठी मसइला हल कया वञनि। ॿी सूरत में जदोजहद खे वधीक तेज़ कयो वेंदो।